कर्मचारी महासंघ के प्रांतीय संगठन के आह्वान म अपन पांच सूत्री मांग ल लेके 24 जुलाई ले प्रदेश के 2058 सहकारी समिति के करीब 15,000 अधिकारी कर्मचारी मन हड़ताल म हे। हड़ताल होए के कारण सोसाइटी मन म ताला लगे हे अउ सोसाइटी ले संबंधित जम्मो कामकाज बंद हो गए हे, जेकर ले किसान मन ल खाद, बीज अउ अन्य कामकाज बर भटके ल पड़त हे। उचित मूल्य के दुकान बंद होए ले सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत दिए जाए वाला राशन सामग्री के वितरण घलो बंद हे। त उहें दूसर कति हड़तालरत कर्मचारी मन के मांग पूरा होवत नइ दिखत हे, जेकर ले ओकर मन के आक्रोश दिनों दिन अउ बाढ़त जात हे। रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र के सोसाइटी मन घलो बंद हे, जेकर ले किसान मन ल खाद नइ मिल पात हे। बता दन के बीते 27 जुलाई के हड़तालरत अधिकारी कर्मचारी मन बरसों ले लंबित अपन मांग ल लेके रायपुर के धरना स्थल बूढ़ा तालाब म जंगी प्रदर्शन कर विधानसभा के घेराव करे बर घलो निकले रहिन, लेकिन ओमन ल बीच म ही पुलिस द्वारा रोक लिए गइस। प्राथमिक कृषि साख सहकारी समिति के अधिकारी कर्मचारी मन अनिश्चितकालीन हड़ताल म बइठे हे, जेकर कारण प्रदेश के सब्बो सोसाइटी मन ह बंद हे, ताला लगे हे। एकर कारण किसान मन ला खाद बीज बर बहुत समस्या के सामना करना पड़त हे, किसान मन भटके बर मजबूर हे। तो वहीं दूसर कोती सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत राशन दुकान मन भी बंद हे, लोगन मन ला राशन के सामान ले बर बहुत तकलीफ झेले ला पड़त हे। अगर बात करन हड़तालरत अधिकारी कर्मचारी मन के, तो ओकर मन के जेन मांग हे वो भी पूरा होवत नहीं दिखत हे, जेकर कारण ओकर मन के आक्रोश दिनों दिन और बढ़त जात हे। अभी हमन जो यहाँ हन, यहाँ पर खड़े हन कि किसान मन अभी ला बहुत तकलीफ होवत हे खाद बीज ले बर, काबर ये समय जेन किसानी के समय हे, ये कारण हमन गोठ बात करबो, जानबो अभी कि सोसाइटी मन के बंद होए ले ओमन ला कौन कौन से प्रकार के समस्या के सामना करना पड़त हे। अभी सोसाइटी बंद हे, जेकर कारण अभी किसानी के समस्या, कौन कौन प्रकार के समस्या का सामना करना पड़त हे? किसानी के समस्या बहुत प्रकार के हे, काबर कि 1.5 महीना हो गए हमन ला धान बोए और बड़ा मुश्किल से तो पानी गिरिस, पानी गिरिस हे उही दिन ले ये अपन कर्मचारी मन ह 24 जुलाई से हड़ताल में अनिश्चितकाल में बैठे हे। तेकर से आज हमला खातू के जरूरत हे तो खातू नहीं मिल पावत हे और ये महीना के जेन गरीब परिवार हे जेला राशन देना हे वो राशन भी नहीं मिल पावत हे। और इसे बोले गए हे कि ये महीना में नहीं लगही तो दूसरा महीना में वो राशन नहीं मिल पावेगी। तो ऐसा बहुत अकन समस्या हे जेला आज हम जनता ह एकर परेशानी ला उठावत हन और एला हमर मन के कहना हे कि जोन भी मांग करत कर्मचारी ह, जो अगर उचित होही, ओला मांग ला पूरा करे और हमर मांग ला पूरा करके हम वापस भेजे और हमर मन के समस्या ला दूर करे। यही मैं आप मन ला बतावत हूँ कि अति आवश्यक ओकर मांग ला पूरा करे। आप मन ला का समस्या होत हे? सोसाइटी बंद हे, खाद बीज नहीं मिलत हे, कतेक समस्या से सामना करना? सहकारी समिति में विगत 24 तारीख से, जुलाई से धान खरीदी बंद हे, खाद बीज वितरण बंद हे और हमर मांग हे शासन से कि एला निपटाए, जौन भी उचित मांग हे ओकर हिसाब से एकर मांग ला पूर्ति करे जाए और किसान मन के जौन परेशानी खाद हे, कृषि ऋण हे, एकर उपलब्धता तत्काल से तत्काल कर सके। आप मन ला अभी कतेक तकलीफ हे कि झेले पड़त हे, खाद बीज नहीं मिले सोसाइटी में? अभी तो रोपे नहीं लगाए सकत हन ना, खातू के नाम से। मुश्किल से तो पानी गिरे हे, पर हर समय इतने बार हो जाते, 30-32 दिन के हो गए। तब खातू के नाम से रुके हुए, पानी के लिए तो कोई मतलब ही नहीं। सरकार ले ये तरफ उचित कार्यवाही करना चाहिए, का मांग हे, का करना हे, बस ये कहने का। तो अभी तो किसान मन, ओकरो मन से जानबो और जानबो ओकर मन के कतना समस्या के अभी मतलब झेले ला पड़त हे। अभी कतेक एकड़ में अपन खेती करत हो, अभी खाद बीज नहीं मिलत हे, कतेक समस्या के अपन ला झेले पड़त हे? मैं तो छोटे किसान हूँ, 3 एकड़ खेती करत हूँ, मेरे को एक बोरी भी खाद नहीं है। और परमिट कटे खाद के नाम से, मोर खाद मिले के नाम से, मोर बियासी वासी के काम शुरू हो गए। तो बिल्कुल, देखबो तो किसान मन के जेन समस्या हे वो गंभीर हे। ओमन के खेती के काम ह रुक के अटक गए हे, बियासी रोपाई के काम ह अटक गए हे, खाद अउ बीज के बिना खेती कार्य ठप पड़े ला रहल हे। पानी भी गिरत हे लेकिन एक खातू नहीं हे, तो पानी गिरे के भी कोई मतलब नहीं दिखत हे। और दूसर कोती हमन देखबो त जेन अधिकारी कर्मचारी जेमन हड़ताल रथे ओकर मन के मांग भी पूरा होवत नहीं दिखत हे। अब ये तो देखे वाला बात होही कि कब ओकर मन के मांग ह पूरा होवत हे और कब किसान मन ला ये समस्या ले मुक्ति मिलत हे। कैमरा पर्सन राजेश के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। प्रदेश के अउ खबर मन के साथ फेर मिलबो, तब तक आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।